ले चुपे रहन दे, एक काम करो, ओला उधार सुता दे। कइसे करबो? सुते हे त सुते सुते कोनो गोठियाही ते अच्छा नइ लागे ना। हाँ, ले चुपे चुप लेगो, निपटाव ओला, हल्लाव मत करो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी फेंक दूहू, कीर्तन बंद हो जाही, अउ रात भर में जुड़ा जाही, ओकर बबा नहीं। ता गड़बड़ हो जाही ना, अइसन नहीं करना हे दादा, वो भांठा वांठा म सुता देव, बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, चलो भजन करो, विज्ञापन। एती ल देख ना, वो सुते हे तेला देखबे। ये सब तमाशा हे। अब जियत मइनसे ल देखतीन त सुते हे तेला देखा। वो कहीं करे बेचारा, अपन अपन में सब मस्त हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नहीं देखे रहे गा दुल्ही दुल्हा ला, एमे छर्रा हे धुन पड़वा हे कहीं। वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के ला। हौ। सुंदर व्यास नारायण पूजा करिस, मउर ला बांधिस, अउ पांच कदम रेंग दिस, अउ जा बराती। अउ इहां में महा, है नी, काल के माला जाप करत हे शिव जी के। अब देख बेटा, छह भांवर करवाबे, अब एक भांवर ला रोक देबे, अब एक भांवर ला जइसे गांव सिहार ले निकलही, त अब दुल्हीच ला घुमा देबे, दूल्हा ला मत घुमाबे, दुल्ही ला। कहाँ? कथे डूमर के पेड़ में किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हाँ गुरुजी, ये चले लग गे। अब एती माला जाप करे लग गे महामृत्युंजय मंत्र। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षयिष्याम्यमृतात्। व्यास नारायण शिव जी के नाम जाप करत हे, महाकाल के माला जाप करत हे। एकर जीवन सलामत रहे महाराज। अब बरात निकल गे दादा, जइसे बरात आ गे, बरात आ गे, गांव के मन कहा, ये पहिली बार हे जे बरात आहे दई, नहीं तो ओकर मुर्दत के नेवता आय, दूल्हा मर जाय, ये दारी दूल्हा आहे बने। अउ का जानत हस बहिनी, भांवर के जुआर रट जाही त का जानत हस? वो देखनी पड़ गे गांव भर के मन, पर गई भांवर परिस, छठवां भांवर होइस तहन भीष्म पितामह कथे, बस हो गे। अई त सात भांवर होथे का बाबा, हमन नी करवान। एक भांवर ला रोक दिस। अउ राजा घर के बात कोन का कही, जइसे बिदा होके निकलिस हे, त सिहार में निकलिस ना, गांव बाहर, तब गांठ ला छोड़ दिस, अउ डूमर के पेड़ ला, एला घूम बेटी किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डूमर के पेड़ ला घूम दे, अइसे किस गा। अब का जाने नियम होय कि बिचारी, है नी, घूम दिस ओहा गा। ओतके जुवार मासिक धर्म आगे कोन? गंधारी माता के, अउ डूमर ह पाके रहय, तेमे कीरा बलबलात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे वो घूमिस नी, त छइहां वो कीरा पर गे ददा, डूमर के कीरा। ए, उही संस्कार हे ओकर। कइसे? हाँ, समय बीतिस ते गर्भवती हो गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 7, 8, 9, गांव के मन कथे, "राजरानी गर्भवती बहिनी, इमे आही कहाथे, 10 महीना हो गे।" कई झन के 10वां म आथे गा, 11 महीना। अई, वो हे, एको महीना ल भुला गे होही रे किहिस। 12 महीना हो गे। गांव कथे, "गर्भवती नहीं बहिनी, केछुआ जार हो हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा, कइसे? 12 महीना गर्भवती हे, एको कनी हे, है नी? हाँ? 9 महीना, 10 महीना म आ जाथे ददा, ये तो बड़ा गड़बड़ हे। अउ होबे करी त का फुटबॉल? काय अइसे कथे, बाबू नी आइस, न नोनी आइस बहिनी, त काय? न बाबू नी आहे, नोनी नी आहे, अई त काय आहे कथे, वो तो फुटबॉल ल होय हे। आप बड़ मांस के लोथड़ा, व्यास नारायण ल बोले, "कइसे करबो महाराज? ये तो, है नी, लड़की आइस, न लड़का नी आइस, होबे करी ते मांस के लोथड़ा। त एक काम करो, एला 100 टुकड़ा काटो," किहिस। तब पुरोचन नाम के पंडित ल बलइस, अउ कहे लगे, "एला 100 टुकड़ा काट।" हाँ, वो 100 टुकड़ा कहत कहत 101 टुकड़ा काट दिस। एक ठन उपरहा, अउ उपरहा होइस, गारी दिस व्यास नारायण के टप ले ओला धरिस, अउ अपन जेब में भर दिस गा मांस के टुकड़ा ला। अब पगही ले आव, घी लाव, कुंवारी धागा लाव किहिस गा। अउ कटे रहय ते मांस के डली डाले, अउ घी डाले, कुंवारी सूत में बांधे, त पुरोचन पंडित पूछिस, "एला कइसे करहू महाराज?" कथे, "मंत्र अभिमंत्रित करके राखबो, तहन का होही?" इहिचे लइका निकल, अउ सट ले हेर के निकाल दिस। "ए बाबा, मोरे बंगाली में लइका हो जाही, गड़बड़ हो जाही।" अइसे कहिके, "ए महाराज, एला उपरहा काट पार रहे हूँ।" हाँ, व्यास नारायण कथे, "अब मैं 100 टुकड़ा कहे रहा हूँ, 101 ठन हो गे भाई, कइसे कराऊँ?" त ले एक ठन में दू ठन डार दे किहिस। त दू ठन डालिस, तब उही चुकिया म ले निकले हे 100 झन कौरव म। अउ एक झन दू ठन डल्ली रहिस, त एक ठन छोटे हे, लड़की हो गे, ओकरे नाम दुसाला, सबले बड़े दुर्योधन। त एमन कहाँ निकलिन? उ पगही ले। हाँ, अउ पति अंधरा हे त अंधरा हे, त ये काबर अंधरी बनिस होही? त पट्टी बांध डारिस अइसे, "अई, मोर पति नी देखे दई, ते दुनिया ल देख के मैं का करूँ?" अउ पति नी देखत हे, त नी देखत हे, हाथ ला धर के ते नी रेंगास। त पति घलोक अंधरा हो गे, यहू अंधरी बन गे। है नी, ले टमड़त रहा। अब एक झन दू झन होतिस ते बात अलग, 101 झन लइका हे। अब वो पट्टी बंधा हे अउ रोए गा चिरो बोरो लइका मन। त एक झन ल पियाय, ओला सुतात हों कहाय, दूसरा ल धरहूं कहाय, उच लइका ल धर डारे। ओ पियत हे ते पीतेच हे, रोवत हे ते रोतेच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। ओ, माया के नगरी जंजाल हो गे ना। माया के नगरी जंजाल हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इही 100 भाई कौरव मन ओ चुकिया निकले हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव में भीमसेन अउ दुर्योधन, ये दोनों झन में कट्टर दुश्मनी। हाँ, भाई सही हितैषी नहीं, न भाई सही बैरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों कट्टरता हे ये। भीमसेन अउ दुर्योधन के नी पटे। हाँ, केहे लग गे, उहाँ आगी डलइया रहा, घी डलइया अउ कोन हा? शकुनी, भांचे कहाया जा रहा। वो नंबर 1 के टोनहा रिहिस ओ ह गा। से पासा रखे रहा, पासा। आदमी हाड़ा के पासा हे, नंबर 1 के टोनहा। तंत्र मंत्र जतका होथे ते मइनसे के हाड़ा म होथे, अउ दूसरा हाड़ा म नइ होय। मइनसे हाड़ा ल फेंकाय पाय हस? मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जथो। मइनसे हाड़ा फेंकाय रथे कन्हो करा? कइसे? दूसरा जीव भले हाड़ा गोड़ा ल पा जाबे, लेकिन मइनसे के ला मर गे त माटी दे दे, नइ त संस्कार कर दे। कइसे? ये आदमी हाड़ा बड़ काम आथे, तब तो देवता मन सब आदमी हाड़ा के हथियार बना हे। दधीचि नाम के महात्मा, भागवत कथा के प्रसंग, अपन शरीर ल दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। नानमुन पावर हे, वो वज्र कथे ते काय, इंद्र देवता धरत हे, वो दधीचि के ओकर पक्ति हे, रीढ़ के हड्डी ल धरे। साधु संत में अब्बड़ पावर, तपस्या कर करके हाड़ा पक गे। अउ तेज हे, अतका तेज हे, त रीढ़ के हड्डी ल धर रथे वो इंद्र। वज्र किहिस नहीं त ओकर बबा नहीं बाँचत हे, अतक पावर। अउ हाड़ा रही तेकर हथियार बना के देवता मन सब धरे, दुनिया के रक्षा करत हे। नानमुन बात हे, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। साधु नहीं रहतिस नहीं, दुनिया बाँचतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते मइनसे हाड़ा बड़ काम आथे। जादू मंतर वाला मन हाड़ा धर रथे का के? मइनसे हाड़ा के। खोपड़ी धरे हे ते काय? मइनसे मुड़ी हे। कुकुर मुड़ी थोरे काम आही। नी आय दादा, मइनसे मुड़ी ओहा। अउ ते पूछबे नहीं तो दूसरा दूसरा बताथे। अइसन नहीं हो बाबा, मइनसे हाड़ा म प्रयोग होथे अउ तंत्र मंत्र हे। ता भले दूसरा हाड़ा हा दूसरा म काम आ जाय। हव, एक झन एक्सीडेंट हो गे गा। अभी गोड़ टूट गे गा, अउ गोड़ टूटी त रायपुर लेगे ओला। देखिस त अरे, ये तो पूरा टूट गे यार, नहीं बनेगा। कइसनो करके बना दे साहब। हाँ, वो कतको पैसा लागे भाई, त ये हॉस्पिटल नहीं बने, दूसरा हॉस्पिटल में जा, वो डॉक्टर ह दूसरा हाड़ा ल जोड़ के बना देथे किहिस। अउ गिन गा, कइसे? वो तो कहीं हाड़ाच नहीं हे भइया। अउ कइसनो करना डॉक्टर साहब बना देगा, एके झन गा, ये गा, गड़बड़ होही। अब प्रयास करथों कि देखिस खिड़की डाहर त एक ठन कुकुर मरे परे रहे गा, हे नी? चाक ले ओकर गोड़ ल गोंदिस अउ नान के फिट कर दिस, अउ प्लास्टर कर दिस। अब कमत कवड़ हाड़ा जोड़िस होही, अब फिट कर दिस, प्लास्टर करिस, एक महीना बाद आना किहिस, एक महीना बाद जाके प्लास्टर खोलिस, चल रेंग, छोटे बड़े हे, नहीं हे, चल दौड़, दर्द होता है, नहीं होय, चल मोटरसाइकिल के किक मार, पिराथे, नहीं पिराय, हाँ जाओ ठीक हो जाएगा किहिस गा। अब दवाई बूटी दे दिस, अब एक महीना घर में रहिस, सबो बने, न दर्द करे, न पिराय, नहीं, एके ठन प्रॉब्लम होइस ओला। वो गिस फेर डॉक्टर करा, कइसे आय जी? पिराथे जी? नहीं पिराय। छोटे बड़े होथे, गोड़ रेंगथस त? नहीं होय। त किक विक मारथस त पिराथे? हाँ। त सुतथस त रसरसाथे? नहीं। त काबर आय? एके ठन समस्या हे बाबा, कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ तंगा जाथे रोगहा। वो तो कुकुर के हाड़ा हे। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। अइसे किहिस नहीं, वो डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नहीं हे, वो जीवन भर टंगाही उसने। काबर वो कुकुर के आदत हे। अब ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, वो टंगा तेल मैं का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, हे नी? अब जनम धरे हे त उसने करबे, पशु योनि के हे, पशु म काम आही, हमर में काम आही। त गा, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन बिना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन बिना चाले ना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अरे खाना में भीमसेन बर जहर डाल देबो, जहर। अउ जहर डारबो त मर जाही। अब भीमसेन मरही तहन चारों झन ल तइसने मुरकेट डारहू भांचा किहिस गा। भांचे किहिस नी, दुर्योधन खुश होगे। वो त अइसे करे तहन मोहा जाय आदमी। नंबर 1 के टोनहा रिहिस। मइनसे हाड़ा पासा बनाए ते नानमुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचे अइसे करे गा, वो अइसे करिस नी त मोहा जाय। दुर्योधन कथे, ममा, अब्बड़ हितैषी हस हमर मन के। वो का हितैषी तेला वो जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रतिशोध ले बर आहे शकुनी। 100 भर कौरव ल मरवाइस ते कोन मरवाइस? शकुनी त मरवाय। हे नी? मोर बहिनी अतक सुंदर हे, तेला ये भीष्म पितामह अंधरा बर बिहाव कर दिस। कइसे? मोर बहिनी अतक सुंदर हे, तेहा पति के अंधरा होय ते अपनो अंधरी बन गे, जीवन के सुख नी भोगे सकिस। हाँ, त मोर बहिनी के जीवन खराब करे नी, तोर वंश ल मैं नाश कर दूहूं कहिके वो शकुनी आके इहां कुटहा बन के हावे। तब 100 झन भांचा मन ल बिगाड़ दिस। सब्बो झन ममा मन बने नी रहय, और हम मत रहय। कइसे? अब भांचा बनाना त राम ला का भांचा, हे नी? हमन मन के भांचा कोन हे? राम। कन्हो डहर जात रथे त कोनो पूछथे, "कहाँ जात हस भांचा राम?" कहे। अब रामेच ल भांचा कबे तब बांचबे। अउ कहाँ जात हस भांचा कृष्ण कबे नी, समझ जा तोर ढेंठुल म सकी हो। कंस बनबे त तोर बबा ल बांचबे। त भांचा राम ल भांचा बनाबे तब दुनिया म जीबे ददा। अउ कृष्ण ल भांचा बनाइस नी त समझ जा ओकर मर्डर होही। कंस ल मारिस नी कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के चरित्र हे जीवन में उतारे के, अउ कृष्ण के लीला हे, ओला सुन के आनंद ले के। त आजकल हमन जरूर रामायण सुनत हन, वो राम के चरित्र ल जीवन में नहीं उतारत, वो कृष्ण लीला ल उतारत हन। कइसे? भगवान कन्हैया आधा रात के बांसुरी बजाय, सब ग्वालिन मन ल बलाय अउ रास नाचे। आजकल के टूरा मन आधा रात के मोबाइल बजात रथे। गड़बड़ होथे नी? वो कन्हैया हे, भगवान हे, सब ओकर अंश हे नी? ईश्वर हे अंश, जीव अविनाशी, ओकर दुनिया कहीं बिगाड़ सकथे? कइसे? अब ते उसने आधा रात के घूमबे त वो बांसुरी बजे, चल तो ते सीटी बजा, अमरा पारही तोर फोकला छांट दिही, मैं बता देत। कइसे? कन्हैया ग्वालिन मन के दूध दही के मटकी ल फोड़ दे। देखो झन बहू बेटी हौला धर के जात तेला गोटी मार के देख, वो हौला फूटे झन फूटे, तोर मुड़ी जरूर फूटे। बात समझ आत हे भाई? त कृष्ण के लीला ह सुन के आनंद ले के, राम के चरित्र जीवन में उतारे के। त आजकल हमन कृष्ण लीला में चलत हन, एकरे सेती जीवन में संकट हे। वो भगवान हे, हाँ, समरथ हे वो, ओकर सन में नी सकन हमन, लीला करत हे वो। अउ राम के चरित्र हे, ओला जीवन में उतारना हे, राम कइसे करिस तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिट्ठी ल दे दिस भीमसेन, अर्जुन, नकुल, सहदेव, युधिष्ठिर बइठे हे, द्वारपाल चले लग गे गा, हाँ, हे नी? हाँ, अब जाके प्रणाम महाराज कथे, "आव, आव, कइसे आय?" "ये दुर्योधन महाराज चिट्ठी भेजे हे महाराज।" देखिस चिट्ठी ला, "अरे, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय बड़े भैया युधिष्ठिर जी, आप सभी भाई गंगा के टाप में खेल के आयोजन हे।" अउ दस्तखत दुर्योधन अउ शकुनी। कथे, "का चिट्ठी भैया?" कथे, "खेल के निमंत्रण दे दुर्योधन ह, कहाँ? गंगा के टाप में।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "त सबो झन जाबो?" कथे, "हव।" त दूत ल कहे लग गे, "त खेले के व्यवस्था हे, दून खाना पीना के घलोक हे।" कथे, "अब खाना पीना घलोक व्यवस्था करे हे महाराज।" त भीमसेन खाय पिए म आगू रहय गा। "हाँ, खाय पिए वाला होही, जाबो न ददा," किहिस। ले जा। अब पांचों पांडव पहुंचिन, ये मन जले आत हे, ते मन सुनता बंधा हे, 100 झन। हाँ, देखो रे, एमे भीमसेन ल मारना हे, अउ भीमसेन मर गे, तहन चारों झन पांडव मन ल मुरकेट डारबो, अउ राजा तिही बनबे भांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भोजन में विष डार देना हे, जहर डार देना हे। कथे, "ले ठीक हे भाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुनी रेफरी बन गे, सीटी धरे, अउ सीटी धर के शकुनी खड़े होइस, कहे लगे, "आव, हमन 100 झन भैया, तुमन पांच झन, त कते मन ल लेगबे त लेग जा हमर भाई मन ल।" भीमसेन कथे, "तुमन सबो झन रहा, 100 झन, हमन पांचे झन रहबो, एक पार्टी में हमन, एक पार्टी में तुमन।" अइसे कहि दिस गा। हाँ, अब रेफरी बनिस, टास करिन, टास ल जीत गे। कोन मन? पांचों पांडव मन। अब रेफरी बने, भीमसेन कथे, "दे, सही निर्णय देबे त तो ठीक हे, नहीं त एक ठन गोड़ बड़े हे तेला छोटे करहूं मैं, बरोबर कर दे।" प्रेम से बोल। "नहीं भांचा, तहूं मन भांचा, वहू मन भांचा हे जी। अब वो लइका लोग के मैं मतभेद थोरे करहूं जी," कहाथे। अउ सीटी धर के खड़े हो गे। भीमसेन ल कथे, "का खेल खेलबो?" भीमसेन कथे, "एके ठन खेल खेलना हे।" "का?" "खुडवा।" ओकरे डुप्लीकेट कबड्डी। कबड्डी में फोर डांड़ रथे, ओमे फोर डांड़ नी रहे। खुडवा में मई डांड़ भर रथे। हाँ, त गा, इहां ल खरौद के होत ले ते भाग पल्ला, हे नी, एती मेहंदी के जात ले वो भागही पल्ला। हे नी? बीच में मई डहार रही, त सांस पुरही ततका जुवार ले जाबे, कतक जुवार ले दौड़बे, एके सांस में कहना हे, खुटू टू टू टू, अइसे, त कतक जुवार ले पुरही। आजकल तो कबड्डी खेलथे ते ठिकाना नइ रहा। कबड, कबड कथे, मैं तो आज 4 साल ले कहि दूँ उसने। सांस ले लेके नइ कबे गा। अइसन नहीं, खेल ह खेल असन होना चाहिए। भीमसेन एक धार खड़े हे, एक धार अर्जुन, बीच में युधिष्ठिर, अगल बगल नकुल सहदेव। अब एती 100 हे कौरव में, एक धार दुर्योधन हे, अब एक धार दुशासन। अब 10-10 हजार हाथी के बल इंकरो म ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नकुल ल कहे लगे, "नकुल जा सेंटर करके आबे।" नकुल महाराज पतरेंगा असन घास सुंदा, ये चले लगे गा, खुडू डुडू, खुडू डुडू कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुडवा दे बर पहुंचत हे, दुशासन ल खिया दिस गा। कोन हा? दुर्योधन हा। दुशासन, अरे पांच जना हे, भीमसेन के बात नहीं हे, कोनो मिले मुरकेट देव की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इमन खेल भावना से नहीं, दुश्मनी भावना से खेलत हे। अब पतरेंगा असन लइका गा, नकुल महाराज खुडू डुडू, खुडू डुडू करत हे, टाप ले धरिस हाथ ल खींच दिस गा। अब जइसे खींचिस हे, त 100 झन रहत हे मन जाके जझरंग ले कूदिन ओकरे ऊपर। ये पतरेंगा आदमी सट ले तीर के दुशासन के टांग बल ले बुलक के खड़े हो गे ओ पार। अब ये जाके कूदिस ते तरी म झपा गे, 100 झन चघे, मसको रे, मसको रे कहा। अब तरी म ओकरे भई। ओ पाछू डहर ओ नकुल खड़े हे ते कहा, "हाँ, चपक, चपक," कहा। ओ नकुल ल चपकत हन कहाथे, लेकिन नहीं, पर बर गड्ढा खनबे, तिही गड्ढा म जाबे। ओ तरी म रहाथे कथे, "छोड़ो ना रे, छोड़ो ना रे," कि जाके देखथे त ओकरे भई, अल्लर होगे ददा, अरे, ये बुलकिस ते बुलकिस कइसे? एला देख डारिस अर्जुन कथे, "वाह रे दुष्ट हो, तुमन खेल नइ खेलत हो, अभी नकुल ह तरी म रतिस ते सबो झन चपक के मार दे रहिते हो।" घुसिया गे अर्जुन ह। दुशासन ल कथे, "दुशासन, ते जा, खुडवा दे बर।" हाँ, दुशासन आथे, खुडू डुडू कहे। अर्जुन घुसिया रहय गा, एला धर के पटकहूँ अब कहे। एला देख डारिस भीमसेन, "ए अर्जुन," कथे, "काय? कइसे करबे?" "वाह, हमर भई पटकी ते नइ पटकबो, ए तोर गांडीव धनुष नइ होय, हाथ दे। 10-10 हजार हाथी के बल हे, कते डहर फेंकही त ठिकाना नइ पाबे। छोड़, छोड़ दे ला, तैं नइ पटक। अरे इहाँ जही त तो कबे तुमन घुचो, पूरा सेंटर ला छोड़ दे," किहिस। अर्जुन ला युधिष्ठिर कथे, "छोड़ न रे भइया, ओकर मन से खेल।" सब झन छोड़ दिन, ये दबाथे गा, खुडू डुडू, खुडू डुडू। ये मन तीनों चारों झन घुचे, भीमसेन नइ घुचे, सरई खंभा सही खड़े हे। एती हाथ ला लमा कहाथे, खुडू डुडू कहात कहात हाथ अइसे हाथ ला लमा पारिस, टाप ले धरिस गा दुशासन ला भीमसेन, अउ ओला तरी डहर खींचे रहय नकुल ला, ये टाप ले डेना ल धरिस अउ भन्नाटी चाले के शुरू करिस। अइसे, अउ दू घांव, अउ चालिस नहीं, दुशासन समझ गे बस, ये अलकरहा हे, अइसे करत हे, वइसे कर दिस ते भई गिरी बाँचों मैं। अउ जब भन्नाटी चाले शुरू करिस हे, दुशासन कथे, "भई गे भइया, हो गेंव भइया, फोल हो गेंव, हाँ? मोर भई ह त हो गेंव कही, तेला तो 100 झन चपकत रहे, तोला छोड़ दूं?" जब भन्नाटी चालिस अउ फेंकिस गा ओला, 2 किलोमीटर में गिरी, रट ले कनिहा धरे हे, आ पिरात हे, कथे, "नइ पिराही गा, फेंकही ते हे।" भीमसेन फेंके हे ओला। एकर बाद अर्जुन कथे, "मैं जाहूं," कथे, "कोई जरूरत नहीं तुमन ला जाए के, मैं जात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कथे, "तिहीच धरबे, तिहीच।" "हव, हम जाबो, उहां जाबे अउ धराबे, पाल्टी साफ करवाबे। मैं जात हूं," ठीक का। भीमसेन जइसे, हाँ, मई डांड़ में आके पांव परत हे, दुशासन तो, हाँ, फोल हो गे हे। दुर्योधन एके झन रहय, दुर्योधन कथे, अउ रहय भई मन ते मन ला, "धरो रे, जाने न पाय, एला पटकेन तहन जीत गे रे," कहत हे, अपन ह पल्ला तानत हे। अब पल्ला भागही त ए नान नान चिंया मन थोरे धरही रे भई। यहू मन भागिन गा, भीमसेन तो घुसिया रहय, खुडू डुडू, खुडू डुडू, हाँ, भागत रहय ते मारे चर्रस ले गा। अउ चर्रस ले परे ते ई डहर अउ नइ आय, ऊ डहर अउ फेंकाय। अउ जे गिरे ते नइ उठे, ए तई कहीं कहीं परे रहय ओ तो। 10-10 हजार हाथी, हे नी, गदा धरइया ए, 99 मन के वजन तेकर हाथ हे, एको कनी जनही वो। चर्रस ले परे ते नइ उठे, भई गे भइया, एको घांव अउ मार दिही, नइ बांचन हम। जे गिरे ते गिरेच रहय, खुडू डुडू भागत हे सब। भीमसेन कथे, "एके घांव लेगना हे तो दुर्योधन भागत हे, कइसे करंव?" त उही कर भीमसेन सूत गे गा। अउ सुतिस अउ मंतर चलत हे, खुडू डुडू, खुडू डुडू। गिरे रहय ते मन कथे, "बहुत रे थक गे रे, जाके धरना हे," के जतका परे रहय ते मन जाके झपइन गा। "भइया, आ भइया, पटक डारे ना," कथे। भीमसेन मने मन में कहय, "हाँ, आओ, आओ, झपाओ।" तब तीरहूं किहिस हे, खुडू डुडू कहत हे। अब परे रहय ते मन आधा झन जंघा ल धरे हे, आधा झन भुजा ल चपके हे, एक झन ल जादा परे रहय ते ढेंठू म चघ गे गा। "मारे हा," अइसे ओ जादा परे नइ सोही वाला, रोनहू जी हो गे रहय। "मारे हा," कहि ढेंठू म चघे, ओतके जुवार दुर्योधन कथे, "धरो रे, जाने न पाय, आत हों," किहिस अउ दौड़िन गा, भागत रहय ते मन। जइसे जम्मो झन आके छीन हे, तब तो भीमसेन उठे लग गे, खुडू डुडू खुडू। हाँ, धरो रे, के आइस हे, कथे तोर बबा ल सकबे वो। 10-10 हजार हाथी के बल हे तेला। कइसे? हाथ ल टांगिस ते हाथे म झूलत हे, भुजा ल धरे हे, हे नी? हाँ, जंघा ल धरे ते मन जंघा म फंसे हे, तीरे लग गे भीमसेन। जाके एके घांव में मई डाला छील दिस, पूरा पार्टी साफ। रेफरी एक घांव बजइस गा सर्र के। भीमसेन ओकर कर चल दिन, के झन मरिस हे? अब्बड़ कन। के घांव बजाय हे? रहन भांचा, सांस तो लेन दे जी, बजाहूं किहिस। सकुनी 100 घांव बजवाइस त छोड़िस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कथे, अउ का हो तो गे खेल, अब चलो खाना पीना के व्यवस्था करो। उही ला ताकत रहय ओमन, हे नी? भीमसेन सुते रहय, गंगा में स्नान करे ल चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान करे ल पहुंच गे अउ चारों पांडव बइठे हे, वो गंगा में स्नान करत रहय। कोन? भीमसेन महाराज। गंगा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा में स्नान करे ल पहुंच गे। अइसे कभी भी गंगा में स्नान करो ना, त प्रणाम करके नहाना चाहिए। जगत तारनी गंगा। कइसे? चाहे कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, हड़िया के पानी में नहा, गंगा तो का पांव पर लेव नहा, अउ बिना पांव परे जझंग तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। ये दइया ददा कहात, पांव नी परबे, सजा नी भोगबे। अब माता मन अब्बड़ जुआं ले नहात हो तुमन। हव, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ दई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी छबना उखड़ जाय। नहानी कोली टाइस ओदर जात हे, कइसे लगवा रहे हे यार? एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर पिराथे। त तो लइका मन नी नहाय वो। आ ना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते या। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, जब रंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कहे। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देखे, दू चार दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन। नहाय के जुआन, सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, वो का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नहीं। अब बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार, खरार बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी में चटक जाय। उहल धरदारी पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर रखे हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट हंसो जाय। अउ ददरिया गाबे कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठियाय। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ उही जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई के, सुरहीन गैया के गोबर मंगाई के, टूटा धरिया अंगना लिपाए हो, टूटा धरिया अंगना लिपाए हो, माया हो। बाजत हवे अंगना। ये ताली ल बजाहू का? सब ला ताली ल बजाना हे दाई हो, मन आनंद हो जाय। बाजत हवे आनंद बधाई हो, माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो, बधाई हो, माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो, माया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भीमसेन गंगा में स्नान करके वापस आय लग गे। चारों पांडव खा के उठ गे हे भोजन पा के, अउ लौंग लइची चाबत हे। ओतकी जुआन भीमसेन आइस गा। हाँ, दुर्योधन, लानो भइया भोजन किहिस गा, एकर आत्मा खुल्ला हे। कहे लग गे भांचे, बस इही मौका हे। हाँ, एकर, है नी, भोजन में जहर डाल दे। लान पतरी किहिस गा, पतरी वाला आइस गा, बिंडा ल धर के एक ठन पतरी दिस। भीमसेन पट ले देखिस, अरे, सब बोल दे, सब ल कुढ़ो दिस वो। अब पतरी जठइस वो आइस। ले चुपे रहन दे। एक काम करो, ओला उधार सुता दे। कइसे करबो? सुते हे त, सुते सुते कोनो गोठियाही ते अच्छा नइ लागे ना। हाँ, ले चुपे चुप लेगो, निपटाव ओला, हल्ला मत करो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी फेंक दूहू, कीर्तन बंद हो जाही। अउ रात भर में जुड़ा जाही, ओकर बबा नहीं। ता गड़बड़ हो जाही ना, अइसन नहीं करना हे दादा, वो भांटा वांटा म सुता दे, बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हाँ, चलो भजन करो, विज्ञापन। एती ल देख ना, वो सुते हे तेला देखबे। ये सब तमाशा हे। अब जियत मइनसे ल देखतीन, त सुते हे तेला देखा। वो कहीं करे बेचारा, अपन अपन में सब मस्त हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ता गा, है नी? कान्हा my dear मस्ताना, ताना डिस्को हे। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ मन शुरू करा था। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I got दीवानों का दीवाना। ओ my God, दीवानों का दीवाना। My God, दीवानों का दीवाना। सिया राम जप ले, अवधपुर के सुहाना, सिया राम। सिया राम जप ले, अवधपुर के सुहाना, सिया राम। वृंदावन के मैना, राजा राम। वृंदावन के मैना, राजा राम। अवधपुर के सुहाना, सिया राम। अवधपुर के सुहाना, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन महाराज आगे भोजन पाए बर। अब पतरी वाला आइस त बिंडा ल धर के आइस गा। एक ठन पतरी ल दिस ओला, एक ठन ल देखिस भीमसेन कथे, "ए, सब ल दे।" सब्बो ल कुढ़ो दिस ओहा। अउ जठइस पतरी ददा, एको कनी खवइया थोरे हे। 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा पतरी जठइस। पोरसइया मन कथे, "भात खाही धुन सुतही दई," कहाथे। 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। तब भीमसेन ला सराप रिहिस ना, कतको खाबे, कतको पीबे, पेटहा रबे। अउ पतरी जठात कोन मन देख डारिन? अर्जुन मन। अर्जुन कथे, "बड़े भइया," कथे, "काय?" "देख तो मंझला भइया ला, कतका बड़ पतरी जठाय हे।" युधिष्ठिर कथे, "बा, ये रंधइया मन नी खाय तइसे लागथे गा, ये सबो ले खाही, चलो, चलो, हमन तो खा डारेन, बता दे भीमसेन ला, हमन जात हन," कहिके। तब अर्जुन कहे लगे, "मंझला भइया," कथे, "काय अर्जुन?" "हमन भोजन पा गेन, हमन जात हन, अब ले ते आबे।" भीमसेन कथे, "मोर लंबा प्रोग्राम हे, सांझ ले पूरे मोला, तुमन जाव कि।" हाँसत ले चारों पांडव चल दिन, अउ भीमसेन बइठ गे गा भोजन पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानिक भात, अउ भात के कुढ़ोत ले अंते ल देखत हे भीमसेन, सब ल कुढ़ो डारिस तब बस कथे, "नइ हे त अउ काला कुढ़ो।" हाँ, भात कइसे? दार वाला ही दार ल दिस, कइसे? हाँ। साग वाला ही साग ल उल दिस, है नी? ओतके जुवार शकुनी कथे, "भांचे," कथे, "काय?" "एक काम कर भांचा, वो लड्डू म डेमो करना डार।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों पांडव चल दिन। अब ये लड्डू ल खाही नहीं, ओकर बबा नहीं बांचे, मरी गे। अब ये मर गे, तहन चारों पांडव तो इसने मुरकेट डारहूं भांचा। कि सही कथस मामा, कथे, "हव, डार दे लड्डू म।" लड्डू म जहर ल डार दिन अउ डारिन अउ बड़े-बड़े लड्डू भई, अतकी बड़ लीटरी वाला नहीं। भीमसेन बर बनाए हे ते नानमुन थोरे, नान के मढ़ा दिस ददा। खुश हो गे लड्डू ल देख के अर्जुन। हाँ, दुर्योधन बर भीमसेन। दुर्योधन, लड्डू झलोक बनाए हे जी, कथे, "हव भइया, ले ले पाव।" अइनी ऊपर में राम राम तरी म कसई, खा ले बाबू शक्कर मिठाई, एकर पेट में कपट हे दुर्योधन, अउ ऊपर में मीठे मीठ गोठियात, मढ़ा दिस लड्डू ल गा, तब अर्पण करे, भगवान ल भोग लगात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कृष्ण के भगत हे ना, भगवान ल भोग लगा दिस, अर्पण करे लग गे। तब पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसाद पावो। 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 उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब हाँ, श्री गोविंदाय नमो नमः कहिके अर्पण करिस अउ भगवान ला प्रणाम करके जइसे भोजन पाइस हे, भगवान ला अर्पण कर दिस नहीं, वो जहर के पावर खतम ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के पावर प्रसाद हो गे, अउ पाथे गा, आधा लड्डू खा डारिस, ये मन देखत हे सपट के। ममा कथे, कइसे, कइसे झिम झाम नइ करे जी आँखी ला? ये तो ते चांटी अउ मर जही कहत रहे, ये तो आधा लड्डू खा डारिस, त पूरा लड्डू खा दिस ददा, हे नी? सब्बो ल खा डारिस, दूसरा लड्डू ल उठा डारिस। हाँ। एकर बाद, हे नी? हाँ, ओमन ल बता दे, चेता दे, नइ समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, एकर बर जहर के पावर खतम हो गे, तइसे लाग। लड्डू ल खा डारिस, भात ल खा डारिस, अउ कहे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुर्योधन, अउ ले आओ पीस कथे। ममा, ये डेमोक्रान के डेट ह खतम हो गे हे का जी कथे। नी भांचा में मांग देख के लाने हों जी, कइसे गोठियाथस ते? कइसे? ले अउ डार दे किहिस गा। ये दारी अउ डार दिस, अउ डार के फेर लानिस त ये दारी रहय पतरी जूठा, अउ जूठा म थोरे भोग लगही। ये दारी एक घांव लड्डू ल खाइस हे, नसा गमगमा गे ददा, आँखी कान झम झम मुंदात हे। सकुनी कथे भांचे, वही दे शुरू होथे भांचा। हाँ, नी भिने रहिस भांचा, ते मोला गारी देत रहे। अइसे किहिस गा, फट ले गिर गे भीमसेन, अउ हाथ गोड़ ला छट्टन दे लग गे दुर्योधन। ओकर भाई मन कथे, "अरे दुष्ट, बल के बड़ अहंकार रहिस तोला, जा, मर जा, तोला मौत के मुंह पठा दे," कहिके चिल्लइस भीमसेन। अर्जुन ला पुकारे लग गे, "अर्जुन, मोर प्राण ला बचा ले भइया, ये दुष्ट मन मोला धोखा से जहर खवा दिस।" अइसे कहि पुकारत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अर्जुन ल पुकारिस, प्राण छूटे के जुवार, भगवान कन्हैया ल आराधना करे लगे, "मालिक, मोर प्राण ल बचा ले, दया कर देते।" मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। कन्हैया याद करे लगे, आसन डोलत हे कन्हैया अउ रुक्मणी बइठे हे बगल में। भीमसेन छट्टन देत देत प्राण निकल गे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान कन्हैया का आसन डोलिस, कहे लगे, "प्रभु, देख तो तोर नाम लेत लेत प्राण त्याग दिस, ये दुष्ट मन एला जहर खवा दिस, कइसनो करके दया कर देते, एला जिया तो देते।" कन्हैया कथे, "रुक्मणी, ये लीला भगवान शंकर के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो वरदान दे नांगिन कन्या ला कि जा तोला मरहा पति मिलही कहिके, अउ एला मैं जिया दूहूं त शंकर जी फेर कोन ला मरवाही? ये लीला ओकरे महाकाल के, अउ ओकर लीला में हाँ हस्तक्षेप नइ करों भई। अई त जी जाही वो कथे, हव जीही, मरहा पति मिलही कहिके वरदान दे, सबर दिन बर मरे रही कहिके थोरे कहे। कइसे? त ओकर लीला वो जाने ददा। हव, अउ शिव जी के अंश हे भीमसेन। हव, पांच रुद्र के अवतार हे, पांचों पांडव मन। अउ लीला ओकर हे, हे नी? त उही ल करन दे भई, देखत रहिते। अइसे किहिस नी, तब तो कौरव मन कहे लग गे, "हद रे, मर गे रे, चलो," किहिस नी, सकुनी कथे, "भांचे, तीर में झन जा, एको कनी जीव बांचे हे नी, त ओ मरत मरत तुमन ल मुसेट दिही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जाके हुदरे ओला, त प्राण निकल गे ते काला, कहे लगे, "जा रे दुष्ट, मर जा।" 100 भाई कौरव मन कथे, "जाव रे, लकड़ी ले आ, एकर चिता जला दे।" सकुनी कथे, "आ, नी जला, ये काकर चिता हे, कहि जान डारही, ते अर्जुन ह तुमन ल बोरा सिले सही सिल दिही। हाँ, अभी अर्जुन जियत हे, भोरहा मत रबे ते।" अइसे बान चलही, ओकर सन धनुर्धारी नइ हे, अउ भीमसेन ल लेसत हे, कहि जानही नी, तुमन ल बोरा सिले सही सिल दिही, उही चिता म तुंहरो चिता जल जाही। एक काम करो, गड्ढा खोनो रे, पाटो, नी पाटन, जानकारी हो जाही, खनवा दिही, गड़बड़ हो जाही। घुसिया गे गा दुर्योधन ह, ते कार मरवाय जी हमला फंसवाय बर? चिता लेसबो कथन ते हाँ, माटी देबो कथन ते हाँ, तेला कहाँ करन, हमन फंसन? अइसे किहिस, अतका दिमाग रहतिस ना भांचा, त तू राजा बन जाते। त कइसे करन? एक काम करे ला, तिरो गंगा म फेंक देव, हाथ धो ल गे रिहिस, बुड़बुड़ा के मर गे कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचे किहिस नी शकुनी ल कथे, ममा, ते ममा नी हो जी, कोनो जनम के हमर ददा होबे कहाथे। अतका कन बोदा हे दुर्योधन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो रे उठाव किहिस, त वो तो इसने गरू रिहिस हे, नी सकिन गा। हाँ, तीरिन कोपर बरोबर। अब तीर के गंगा म फेंक दीन, जा रे दुष्ट मर जा। अब गंगा म फेंकिस नी, गंगा श्राप दे लगे, वाह रे दुष्ट दुर्योधन, निर्दोष आदमी ल विष खिला के मोर गोद में फेंक दे, जा मोर श्राप हे। एक दिन इही लइका के डर में ते मोर आश्रय लेबे, अउ मोर आश्रय से निकलबे नी, त मरत ले मारही इही लइका ह तोला। कहि गंगा ओला झोंकिस, अउ गंगा बहात लेगत हे। कन्हैया कथे, गंगा कथे, काय प्रभु, एक आज्ञा के पालन कर। कइसे? ये लाश बहात बहात जात हे ना, तेला नाग लोक लेग दे किहिस। तीन लोक 14 भुवन में गंगा के प्रवाह। प्रेम से बोल गंगा मैया की जय। कथे, हव प्रभु। गंगा वो लाश ल बोहात बोहात, हाँ, नाग लोक बर लेगे लग। प्रेम से बोल गंगा मैया की जय। हे गंगा मैया मोला सहारा दे ले राम, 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 सहारा ले ले, सहारा ले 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 ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। लाश बहात बहात गंगा, है नी, नाग लोक पहुंच गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी आशीर्वाद दे रहा शंकर जी, जा मरहा फूल चढ़ाए, त मरहा पति मिलही तोला। एकर मन उदास हे गा, उही गंगा में स्नान करे ला अहेलमती पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान लाश बोहात आत, नींद परे हे गोरा नारा, हव, कनपट के जात ले मेछा गोटारा नसनाखी, है नी, हव, पहिली अब्बड़ मेछा राखे छोकरा मन, अब तो मुड़वा रथे न। पहिली दुल्ही दुल्हा ल देखे नहीं एक दूसरे ल, दुल्हा दुल्ही ल नहीं देखे, न दुल्ही दुल्हा ल नहीं देखे, वो नहीं जाने दुल्ही हा, वो दुल्हा डौका मेछा राय धुन बनवाए तेला। हव, चार प्रकार के मेछा होथे। हव, एक ठन झिपारी छाप अइसे। पहिली थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाए। आधा बांच जाए चाहा, तेला ओकर घर वाली ल दे। ए दो पी कथे, टार, तो लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धारे से जग। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। कइसे? हव, पहिली नी देखे रहय गा दुल्ही दुल्हा ला। ए मेछा राय धुन पड़वाए कहे। ओ डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही, अपन जमाना के ला। हव, अब तो उसने रहाय कि नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब थोक थोक टूरा मन शुरू होथे दाढ़ी बढ़ाए के। हाँ, थोक थोक मन ह बढ़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।